सही होए ला जरूरत ले ज्यादा महत्व दे जाथे। हमन एक बड़ बड़े मूल्य देथन, उ ई हवय के हमर संबंध बिगड़थे अउ हमन बड़ दुखी होथन, केवल ई महसूस करे बर के मैं ह तुमन से कहे रहेंव, मैं सही हवंव। तेकर सेती आज हमन एक बने सबक सीख सकथन, ओकर बर विनम्रता के जरूरत होही। विनम्र बने आसान नइ हवय, फेर उ शायद सबले महान मसीही सद्गुन हवय अउ हमन ला पवित्र आत्मा संग काम करे के जरूरत हवय, ताकि उ हमर जीवन म विकसित होय। अनबन एक बड़ खतरनाक भावना हवय अउ अनबन विशेष रूप ले प्रभावित करथे लोग मन ला परमेश्वर ले मिले वाले आशीष ला। मोर विचार म बड़ झन मन चढ़ावा देवत हे, दसमांश अउ दान दे में आज्ञा मानथे, पर फेर ओमन सोचथे, काबर अइसने होथे कि ओकर बर आर्थिक स्तर पर कुछु नइ काम करथे, उ तरक्की नइ मिले, जो मन चाहत हे, वेतन म बढ़ोतरी नइ होथे, ओकर संग अइसने होथे कि घर म कुछु टूट-फूट होए रहिथे, जेकर ऊपर सब पइसा खर्च हो जाथे। बात मन के अलग-अलग कारण होथे, अउ मैं हर चीज ला एक सांचा म डाले के कोशिश नइ करथंव। परमेश्वर ले मैं एक चीज सीखे हंव कि हमन चाहे हर तरह के बलिदान करेन, फेर यदि हमर घर म कलह भरे होही, हमन ला पुरस्कार म वो नइ मिलही, जे हमन पाना चाहत हन अपन दान का बदला में। ई बात बाल्टी म पइसा डाले के समान नइ होथे, उ शामिल नइ हवय केवल थोड़किन पइसा डाले तक चढ़ावा के पात्र म, जब उ आप करा आथे या हर महीना अपन दसमांश के चेक लिखे। आप ला उ बीज ला परमेश्वर के वचन अउ एक आज्ञाकारी जीवन शैली ले पानी देना सींचना है। बाइबल के अनुसार जब लोग मन देथे, कुछु ला बदला में 30 गुना, कुछु ला 60 गुना, कुछु ला 100 गुना इनाम मिलथे। यदि परमेश्वर लोग मन में पक्षपात नहीं करथे, त काबर कोनो ला 30, कोनो ला 40 मिलथे? काबर कि ओमा कतको कारक शामिल होथे। अउ मैं आप ला बतावत हंव, यदि आप पवित्र आत्मा संग काम करहू, अपन जीवन से कलह दूर रखे बर, क्षमा ना करे पर अपन दिल ले दूर रखे बर, क्रोध ले मुक्त होए बर, लोग मन आप ला ठेस पहुंचाही, फेर आप ला क्रोधित नहीं होना है, नाराज नहीं होना है। तेकर सेती कोनो आप ला कुछु दे, एकर ये मतलब नहीं कि आप ला उ लेना है। यदि कोनो मोला सांप दे के कोशिश करही, त मैं ओला नहीं लूहूं। हमन ला ठेस ला भी घलोक उही नजरिया, उही दृष्टिकोण ले देखे चाही। हमन ला घांव-घांव अपन दिल म कहना चाही, "मैं आसानी ले नाराज नहीं होहूं।" अउ आप ला जिम्मेदारी भी घलोक लेल पड़ही। आप ला कोनो अउ द्वारा सही करे के प्रतीक्षा नहीं करना। आप ला एक फैसला करना है, उ करे बर जे सही है। मोला अउ आप ला फैसला करे होही उ करे बर। अउ जब हमन में से हर एक झन सही करे के फैसला करही, त मैं बता सकथंव परमेश्वर के वचन अउ अनुभव ले कि दूसर लोग चाहे जे भी करे, आप ला आशीष मिलही। यदि पहिचान के कोनो भी सही नहीं करे, फेर आप सही करथव, परमेश्वर कोनो न कोनो तरीका ढूंढ लिही आप ला अउ आपके जीवन ला आशीष दे बर। आमीन। मैं बढ़िया प्रचार करत हंव भाई। कतेक झन ये समझ रहे हवे कि शायद लोग मन ला एक तेकर सेती उ नतीजा नहीं मिलथे कि जे वो सोचथे ओमन ला मिले चाही, ओमे से कुछु बाइबल के सिद्धांत के अनुसार जे हमन ला सिखाए गे रहिस, काबर कि मुमकिन हवय ओकर दिल कलह से भरी हवय। आप जानथव कतेक झन बड़ क्रोधित हवय, कतेक झन नाराज हवय? ऐसे कभू नहीं होए हे कि मैं ह ए विषय में कोनो गिरजा में प्रचार करे हंव अमेरिका या फिर कहीं विदेश में, ऐसने कभू नहीं होइस। 35 बरस के दौरान कि मैं ह शिक्षा के अंत म अइसन झन मन ला खड़े करे रहेंव, जेला तेकर सेती प्रार्थना के जरूरत रहिस, काबर ओकर मन के दिल म ना क्षमा करना भरे रहिस या ओमन क्रोधित, कड़वाहट अउ नाराजगी से भरे रहिस। अइसने कभू नहीं होए हे कि पूरा सभा म 80% झन मन खड़े ना होए रहिस, 80%, कभू नहीं। कोनो ताज्जुब नहीं कि कलीसिया दुनिया ला ज्यादा प्रभावित नहीं करत हे। मोला विश्वास हे, यदि हमन अइसने बर्ताव करेल शुरू करबो, जइसने कि हमन ला करेल चाही, तो बड़ झन मन गिरजा में खींचे चले आही कि ओमन ला तेकर सेती इहाँ आए के जरूरत नहीं कि ओकर धार्मिक छाप मिले, जे ओमन ला दुनिया में मिले हवय। आमीन। आप कहो, "फेर ये बड़ कठिन हवे।" मैं बतावत हव का कठिन हवे। परमेश्वर हमन ला जे कहाय, वो कठिन नहीं होथे। कठिन होथे हर समय परेशान रहना और दुखी रहना, क्रोधित, कुंठित अउ कड़वाहट भरे। अउ जब वो इंसान ला देखना जेकर से नाराज हव, तो अपन भीतर घृणा, निराशा अउ दुख महसूस करना, लोग मन से बचे के कोशिश करना, ओकर से बात ना करना, ओमन ला अपन जीवन से बाहिर रखना अउ अपन रक्षा करना, ताकि चोट ना लगय, ठेस ना लगय। परमेश्वर ला मोला सिखाय ल पड़िस कि कोनो भी या हर संबंध में अइसने मौका आही, जब हमन ला ठेस पहुंचही। यदि आप ढूंढथव परिपूर्ण गिरजा, परिपूर्ण विवाह, परिपूर्ण बच्चा, परिपूर्ण नौकरी, त ओकर अस्तित्व नहीं होथे, काबर कि जे चीज म लोग मन शामिल होथे, परिपूर्णता गायब हो जाथे। तेकर सेती आप जब भी लोग मन संग निपटथव, मोला अपन पति से मया है, हमन 44 बरस ले विवाहित हवन, अउ डेव अउ मैं बड़ मया ले रहिथन। हमर विवाह के शुरू के बरस म बड़ समस्या रिहिस, काबर कि मैं बड़ बुरा हाल में रहेंव, फेर हमन टिके रहेन। हमन हल करेन अपन समस्या, हमन परमेश्वर के वचन सीखत रहेन अउ ओमे बढ़ते रहेन, अउ अब हमर एक बने संबंध हवय। फेर अब भी कतको घांव मैं ओला दुख पहुंचाथंव, कतेक घांव मैं ओला नाराज करथंव, फेर यीशु हमर स्वास्थ्यकर्ता हवय, अउ ओहा मोला कहिस कि मैं ई वादा नहीं कर सकथंव कि तोला कभो किसी संबंध म दुख नहीं होही, फेर मैं वादा कर सकथंव कि मैं तोला चंगा करहूं। यदि ते मोर करा आहू, त परमेश्वर ह हमर घायल भावना ला चंगा कर सकथे। लोग मन ऊपर ये दबाव डाले बंद करो कि ओमन संपूर्ण बने। उ कभो अइसने कुछ ना करे जे आप ला पसंद नहीं है। आप ला समझना है कि अइसे कुछ होए जे आप ला पसंद ना होए। आप यीशु मसीह के द्वारा एक विजेता ले बढ़कर हवय। आप सब कहो, "मोला नाराज करना कठिन है।" अरे भाई, मोला नाराज करना कठिन हवय। मैं तुनक मिजाज नहीं हंव। मैं जल्द क्षमा करथंव। मैं उदारता ले क्षमा करथंव। मैं अपन जीवन नहीं गुजारहूं क्रोध में, कड़वाहट में या नाराजगी में। आमीन। शैतान फूट डाले के जी तोड़ कोशिश करथे। उ लगातार, लगातार काम करथे लोग मन म अलगाव लाए बर, लोग मन ला आपस में लड़वाए बर। काबर के जिहां एकता होथे, उहां आशीष अउ शक्ति होथे। फेर उहां शक्ति अउ आशीष नहीं होए, जिहां झगड़ा अउ बहस अउ कलह होथे। दरअसल बाइबल म इफिसिया 4 म लिखे हवय कि ई पवित्र आत्मा ला दुखी करथे, ई पवित्र आत्मा ला व्यथित करथे। अउ हमन में से थोड़किन समझदारी वाले अइसने कौन होही जे पवित्र आत्मा ला व्यथित करे ल चाही? अइसे करना बड़ बुरा होही। असल म ई पवित्र आत्मा हमर भीतर रहिथे, तेकर सेती यदि उ व्यथित हवय, त हमन घलोक उ व्यथा ला अपन जीवन म महसूस करबो। कतेक घांव लोग मन कहिथे कि ओला एक भारीपन महसूस होथे, एक बोझ महसूस होथे, अउ जानथो, कतेक घांव ई प्रार्थना के बोझ होथे, कतेक घांव हमन परमेश्वर के आज्ञा नइ माने होथन, अउ हमन ला पछतावा करके अपन भूल ला सुधारे ल होथे। फेर बड़ घांव हमन अइसने कुछ करे होथन, जे पवित्र आत्मा ला नाराज करथे। हमन कोनो अशिष्टता करथन, कोनो से नाराज होथन, कोनो से अइसे बात कहिथन, जे ओकर दिल दुखाथे अउ नीचा देखाथे, अउ हमन पूरा तरह ले समझ नइ पाथन, हमन का करथन। हमन पवित्र आत्मा ला व्यथित अउ नाराज नइ करे ल चाहथन। आओ, 1 कुरिन्थिया 1:9-11 देखथन। यदि आप लोग मन संग मित्रतापूर्वक रहे ल चाहत हव, त आप ला बड़ मेहनत करे ल होही। अइसने कुछु जे तेकर सेती अपन आप हो जाही, काबर कि आप एक प्रार्थना करथव या कोनो से एक शिक्षा के सीरीज के श्रृंखला लेथव, ई अइसे कुछ हवय, जेला आप ला इच्छा करे ल होही, आप ला पूरे दिल ले एकर इच्छा करे ल होही, अउ आप ला दृढ़ निश्चय करे ल होही कि यदि कोनो शांतिपूर्ण जीवन पा सकथे, त आप उ पाके रहिबो। मैं फैसला करे हवं, परमेश्वर कोनो बर कुछु कर सकथे, त मोर बर करही। यदि कोनो शांतिपूर्ण हो सकथे, त मैं हो सकथंव। यदि कोनो आसानी ले नाराज नइ होए वाले हो सकथे, मैं वइसे मनुष्य हो सकथंव। 1 कुरिन्थिया 1:9 से 11, परमेश्वर सच्चा अउ भरोसामंद हवय, अउ अपन वादा ला ओ पूरा करथे। परमेश्वर अपन वादा पूरा करथे अउ ओकर ऊपर निर्भर रह सकथन, जे ह तोला अपन पुत्र हमर मन के प्रभु यीशु मसीह के संगत में बलाए हवय। फेर अब इहाँ 1 मिनट बर रुकथन। ओकर कहना है, देखो, परमेश्वर वफादार हवय, ओमन उ सब करही, जे करे बर उ वादा करे हवय। पर हे भाई मन, मैं तोर से यीशु मसीह, जे हमर प्रभु हवय, ओकर नांव के द्वारा बिनती करथंव कि तुमन सब एक ही बात कहव अउ तुमन म फूट न होय। एक ही मन अउ एक ही मत बन के मिले रहव, तभी वो वादा पूरा करही। फालतू कलह ला बाहर निकालव अपन बिहाव घर में। अइसे झन करव, भीतर ले क्रोध से उबलत होए चेहरा ऊपर मुस्कान ले सब बने होए के ढोंग करव, अच्छा नइ हे। हमर बर सही नइ हे गिरजा के सर्विस म मिलना, अउ जब पादरी कहिस, "जाके कोनो के अभिवादन करो, प्रभु के महिमा होए, धन्यवाद यीशु," कोनो ला गला लगाओ। आप ओला प्रभु के मया संग मया करथो, आप अभी तक समझ नइ आइस का हवय। ओ, मैं तुमन ला प्रभु के मया संग मया करथव, फिर बने आप सुबह, दोपहर, शाम मोर बारे में निरर्थक बात काबर करथव? यदि आप मोला प्रभु के मया संग मया करथव, त आप पाछू सप्ताह कहे रहे हो, जब मोला सवारी की जरूरत रहिस, कि मोला आप कहे रहे हो कि मोर कना सवारी नहीं है, और कहाँ रहे तोर मया ओ समय, कहाँ रहे, मोला बताओ। आप ह उ राज काबर खोल देत हो, जे मैं ह बताए रहे हूँ? अउ आप ह कोनो से ना कहे के वादा करे हो? तेकर सेती हमन ला ए खेल खेलना बंद करना है। मैं एला धार्मिक खेल बलावत हूँ। हमन ला असल म सीखना हवय, मया का हवय। हमन ला उ तरह ले जीना सीखना है, जैसे परमेश्वर चाहत हे, अउ हम सबो झन ला ए भूल जाना हवय कि बाकी सब का कहथे। हमन अक्सर एमे गड़बड़ कर देथन। देखो, कोनो अउ ई नइ करथे, त ते पहिली काबर नइ बनथस? ते उ पहिली बनो, ते उ अकेला बनो, काबर कि उही सही काम करथे। सुनत हो कि नहीं? काबर कि उही सही काम सबले पहिले करही, जे आध्यात्मिक रूप ले सबसे वयस्क होही। का आप मन मोला सुने? जे कोनो भी आध्यात्मिक रूप ले ज्यादा समझदार होथे, ई कहे में पहल करथे, "देखो, मैं सोचथों मैं सही हूँ, फिर मैं गलत भी हो सकथों, अउ ई निसंदेह योग्य नहीं कि एकर बर हमन झगड़ा करबो।" यदि हमर काकरो संग मतभेद होए अउ हमन ला पूरा विश्वास हवे कि हमन सही हवन, फिर अपन ला सही साबित करे के कोशिश एक बहस ला शुरू करथे, त हमन ओला परमेश्वर के हवाले करबो। अउ यदि ये जरूरी होए कि हमन सही साबित करे जाएन, हमन परमेश्वर ला अपन बदला ले बर अउ ओला निपटे देबो। फिर हमन खुद शांति बहाल करबो अउ ओला कायम रखबो। जैसने मैं ह कहे हवं, कुछ बात होथे जेकर बर हमन ला डटे रहल पड़थे। मैं कायर बने के बात नहीं करथंव अउ ना कमजोर बने के। अइसने आप कहो, "प्रभु के स्तुति होए, जे तुमन कहो, जे तुमन कहो।" नहीं, कतको मौका होथे जब हमन ला कुछ बात के सामना करे ल चाही, हमन ला डटे रहना है। देखो, ये सही नहीं है, परमेश्वर के वचन के द्वारा मैं जानथों ये सही नहीं है अउ मैं अपन बात ऊपर डटे रहूं। मैं असल में कुछ मूर्खता के बात ला कहथों अउ हमन कुछ मिनट में ओमे से कुछ के बारे में बात करबो। सो परमेश्वर वफादार हवय अउ अपन वादा पूरा करही। फिर मोर बिनती हवय कि मित्रतापूर्वक रहो। आयत 11, काबर कि हे मोर भाईमन, खलोए के घराना के लोग मन ह मोला तोर बारे म बताइस कि तुमन म झगड़ा होवत हे। सो पौलुस कुरिन्थी के लोग मन से कहत रहिस कि उहू बात से आज आपसे कहत हूँ। ओह आगे कहिस, मोर कहिना ई हवय कि तुमन में से कोनो या त अपन आप ला पौलुस के, कोनो अपोलोस के, कोनो कैफा के, कोनो मसीह के कहिथे। ई बिल्कुल ए कहे जैसे है, देखो, मैं बैप्टिस्ट हूँ, मैं लुथरेन हूँ, मैं पेंटाकोस्टल हवं। एक इंसान सोचथे कि सत्य ला जान गे हवय अउ दूसर सबो मूर्ख हवय। मैं सोचथों हमन ला शिशु होए पर बपतिस्मा दे जाए चाही। फिर मैं सोचथों केवल वयस्क होए पर ए करेल चाही, मोला विश्वास हवय। अउ मैं ह ए नइ समझथों कि नहीं, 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 पौलुस ह कहिस, देखो, परमेश्वर के आपके जीवन बर बने भोजन हवय, ओमन वफादार हवय, ओह अपन वादा पूरा करही, आप ओकर ऊपर निर्भर रह सकथो। फिर मोर बिनती हवय कि मित्रतापूर्वक रहो। सोचो, हमन कइसने आराधना कर पातेन यदि हमर आराधना दल के लोग मन आपस में झगड़त होतिस, ओमे कलह होतिस, चाहे ओमन कतेक मयारू गीत काबर नइ गातिस, ओकर ऊपर कोनो अभिषेक नइ होतिस। हमन ला अभिषेकित आराधना के जरूरत हवय भाई, अभिषेकित प्रचार के जरूरत हवय, हमन ला अभिषेकित शिक्षा के जरूरत हवय। आकर्षक शब्द अउ वाकपटुता के जरूरत नइ है, बल्कि अभिषेक के, काबर कि ओ अभिषेक होथे जे लोग मन के जीवन से गुलामी के जुआ उतार फेंकथे अउ ओकर ऊपर अभिषेक नइ होही। यदि मैं अपन पति संग झगड़हूं अपन घर के एकांत म, अउ फेर इहां मंच ऊपर आके बड़े से मसीही मुस्कान लेके आहूं, आके जोर-जोर ले मुस्कुराहूं अउ कहूं, "वाह, आशा हवय आप एला गंभीरता ले लिहू, काबर कि मैं पहुंचे हूं जीवन के उ मुकाम म, जिहां मोला एला गंभीरता ले ले पड़िस।" मोर पुरुष मन प्रति बुरा रुख रहिस, काबर कि बचपन म मोर शोषण होए रहिस, केवल एक पुरुष द्वारा नहीं, कतको के द्वारा। मैं अपन ला हर चीज म माहिर समझे लगेंव। ई बात बिल्कुल साफ हवय कि जब हमर अइसने रुख होथे, उ सामने आ ही जाथे। हमन काकरो सुने नइ चाहथन। यदि देव मोला कुछु करे ल कहतिस अऊ मैं नइं करे ल चाहत हंव, त मैं विनम्रता ले ए नइं कहतेंव, "जइसे आज्ञा।" मैं कुछु अइसने कहतेंव, "जइसे आज्ञा।" सो मैं सही बात कहत रहेंव, फेर एक बिल्कुल गलत रुख संग, अऊ मैं अकेल्ला औरत नइं हवंव, जे अइसने बर्ताव करत होही, जइसने मैं करत रहेंव, ठीक है? मोला याद हवय, मैं एक दिन सेवकाई के बढ़े बर प्रार्थना करत रहेंव, पूरा दिल ले। मैं शक्ति अऊ जोर ले प्रार्थना करत रहेंव, शैतान ला फटकारत रहेंव, अपन सेवकाई के बढ़े के प्रार्थना करत रहेंव। परमेश्वर ह मोर दिल में अइसने साफ बात करिस, जइसने आपके संग करत हंव। कहिस, "सुनत जॉयस, मैं तुम्हर सेवकाई म अऊ कुछु नइं कर सकथंव, जब तक ते ऊ नइं करथस, जे मैं ह तोला करे बर कहे हंव, तुंहर पति ले संबंधित।" ओह बस अतेक कहिस। मैं सच कहथंव। मैं ओकर बाद व्यस्त हो गेंव बदलाव करे म, जेमे पहिली ले जानत रहेंव कि परमेश्वर ऊ चाहत हे। हर ऊ बात के बारे म डेव से बहस करना बंद करव, जे तोला पसंद नइं, अपन ला सही साबित करे के कोशिश झन करव। आदरपूर्वक रहव, बुरा रुख झन अपनावव। तोला हमेशा अंतिम निर्णय नइं लेय चाही। राई के पहाड़ झन बनावव, ओला हमेशा से झन बतावव, ओला का करे ल चाही। मैं जानथंव आप मन में से कोनो ऐसे नइं हे। अऊ मोला विश्वास हवे कि हमर कोनो दर्शक ऐसे घलो नइं हे, मैं नइं हंव। आप ह मोर दुख भरे दास्तान सुने बर टीवी चालू नइं करे हव, अऊ आप बिल्कुल अइसने नइं हव। फेर आप शायद अइसने व्यक्ति ला जानथव, जेला आप फोन करके कह सकथव, "तोला ये शो देखना चाही।" हमन अपन विकास अऊ तरक्की रोक देथन, काबर कि हमन जीवन म अइसन परिस्थिति म आथन, जे हमर राह के रोड़ा बनथे, काबर कि हमन ओ मोड़ म आथन, जे हमन ला नाइंसाफी, गलत अऊ बड़ कठिन लगथे। फेर हमन दूसरा व्यक्ति ला देख के हमेशा ये सोचथन, "ओ।" किसी दूसर ला हमन देखथन अऊ अइसन सोचथन, "बे, बे, बे।" मतलब, मोला परमेश्वर ले पूछना सुरता हवय, "आप डेव ला कभू कुछ काबर नइं कहथव?" एक घांव परमेश्वर मोर संग बड़ कठोरता ले निपटत रिहिस, अऊ मैं प्रार्थना करत रहेंव कि डेव संग घलोक निपटय। दरअसल, कतेक घांव हमन ला ओ करे म कोनो समस्या नइं होथे, जे सही होथे। यदि हमर संग-संग दुष्ट व्यक्ति घलोक ओ करे, जे सही होथे। मोला विश्वास हवय कि वइसने भी ज्यादा कुछु गलत नइं करत रहेन, फेर मैं ह अपन मन म सोचे रहेंव कि यदि ओह खुद ल बदलही, त मैं भी घलोक बदल जाहूं। यदि ऊ अइसे करही, त मैं भी अइसने करहूं। अऊ मोला समझ नइं आथे कि परमेश्वर हमेशा मोर संग काबर निपटथे। मोला सुरता हवय, मैं ह डेव से असल म पूछे रहेंव, "का परमेश्वर आपसे कोनो भी बात लेके आपसे निपटथे?" वो कहिस, "नइं, मोला त अइसने नइं लगथे।" ई सुन के मैं आग बबूला होए के सोचे, "परमेश्वर, ई संबंध म मैं अकेले इंसान नइं हवंव, परमेश्वर।" कतेक घांव जब परमेश्वर आपके कोनो बात ले पाछू लगथे, उ जानबूझ के दूसर व्यक्ति से हर संभव काम करवाथे, जेकर से आप ला चिढ़ होए, काबर कि उ आप में से कुछु निकाले के कोशिश कर रहे होथे, अउ आप में उ चीज केवल ई तरह ले निकल सकथे, यदि आपके जीवन म उ सैंडपेपर हवय। आमीन। अउ चाहे उ बखत जे उ करत रिहिस, उ असली रिहिस या कल्पना, परमेश्वर बर उ बखत महत्वपूर्ण नइं रिहिस। ओह केवल उ चाहत रिहिस कि मैं उ करे बर तैयार रहूं, जे उ मोला करे बर कहे। यदि आप संदेश के ये हिस्सा नइं समझे, फेर आप अपन समय व्यर्थ करे हवव। काबर कि मोर करा अइसने संदेश नइं हे, जेकर संग मैं आप ला घर भेज सकंव। ई वादा संग कि बाकी सबो झन वइसने करही, जइसने आप। मैं वास्तव में वादा कर सकथंव कि उ नइं करही। फेर आप ला ओ करे ल होही, जे परमेश्वर आपसे करे ल कही। कतेक घांव घमंड के कारण बड़ कठिन होथे सिर्फ ई कहिना कि मैं शर्मिंदा हवंव, मैं शर्मिंदा हवंव। मैं नइं चाहत हंव हमन झगड़ेन। मोला क्षमा करव, क्षमा करव। हमन ला शांति बनायल रखे ल चाही भई। हमर दिल म ई बात आथे, फेर ई करे के मोर बारी नइं हे। मैं ह पाछू घांव ए करे रहेंव, ओकर पाछू घांव ओकर। पतरस ह पूछिस, "मोला अपन भाई ला कतेक घांव क्षमा करे ल चाही?" उ जे भी चेला रिहिस, जे पतरस ला परेशान करत रिहिस, मोर विचार ले यूहन्ना रिहिस। आप पूछू, दरअसल मैं भी काफी पतरस जइसने हवंव, अऊ मैं जानथंव यूहन्ना से मोला कइसे चिढ़ होथे। मैं ऊ चेला हवंव, जेला यीशु मया करथे। मैं ही यहाँ सब काम करत हूँ। आप बर आसान हवय, इहीं पड़े रहके यीशु ला निहारत रहिना, मोला कठिन काम करे ल पड़थे। मोर विचार ले ओकर कारण रिहिस सबके शख्सियत अलग होना। जानथो, जइसने एक इंसान हाथ होथे अऊ एक नाक। अऊ जानथो, हमन सबो शरीर कलीसिया के अलग-अलग अंग हवन। कतेक घाव हमन ला अइसन हिस्सा संग मिलाया जाथे, जेकर संग ज्यादा समय ना गुजार सकथन। आमीन। फेर हमन ला अपन हिस्सा करते रहल पड़ही, सही करते रहल होही। भजन 33, आप पूछहू, पूरा भजन, झन घबराओ। ऊ बड़ छोट हवय, देखव, एका बने अऊ देखव, ई का बने अऊ मनोहर बात हवय कि भाई मन आपस म मिलय। हे प्रभु, कोनो चीज शांति ले ज्यादा नइं होथे। मैं जीवन के ऊ मोड़ ऊपर आय हवंव, जिहां मैं शांति ला सबले ज्यादा महत्व देथंव अऊ मोला गुजारे ल पड़थे केवल एक सप्ताह कलह अऊ अनबन म, तब मोला महसूस होथे मानो मोला नरक म फेंक दे गए हवय। जब समस्या हल अऊ बात खतम होथे, मैं बैठ के सोचथंव, हे परमेश्वर, मोला शांति पसंद हवय, प्रभु, मोला शांति पसंद हवय, प्रभु, मोला शांति चाहिए। मैं सच कहथंव, आप ला अपन शांति ला कायम रखना है। अतेक महत्वपूर्ण हवय कि यदि आप ला ओकर बर झुकना भी पड़य, त ओ करे ल सार्थक होही। जिहां शांति नइं होथे, उहां शक्ति नइं होथे। फिर जब आप शांति बनाए रखथव आपके जीवन म, मोर बर जरूरी हवय कि परमेश्वर के शक्ति काम करे मोर जीवन म, मैं ओकर बगैर कुछु नइं हवंव। ई त उत्तम तेल के समान हवय, जे हारून के जिसम के ऊपर डाल गे रिहिस अऊ जे बह के ओकर दाढ़ी से ओकर कपड़ा के छोर तक पहुंच गईस। ऊ अभिषेक करे वाले तेल डालत रिहिस ओकर सर म, जेकर अभिषेक होथे, अऊ ओकर दाढ़ी ऊपर ले बही के ओकर कपड़ा मन तक फैल जात रिहिस। पवित्र आत्मा के अभिषेक हमर जीवन म आए बर ऊ हमन ला स्पष्ट बतावत हे, जिहां शांति होही, उहां अभिषेक होवे। ऊंचे हरमन के ओस के समान हवय, जे सियोन के पहाड़ ऊपर गिरत रिहिस, काबर कि उहां, उहां कहां? उहां जिहां कोनो अनबन नइं हवय, उहां जिहां एकता हवय। यहोवा ह त उही सदा के जीवन के आशीष ठहराए हवय। हर छोट-छोट, हर छोट-छोट मनुष्य ऊपर। मैं ई मानथंव कि चाहे कोनो हमर से कुछु लेय के कोशिश करे, चाहे ओकर काम कतका बेतुका काबर नइ होय, चाहे ओकर काम कतका अन्यायपूर्ण काबर नइ होय, चाहे ओकर काम हमर भावना ला जतेक ठेस पहुंचाए, यदि हमन ऊ करबो जे परमेश्वर हमन ला करे ल कहिथे, अऊ कलह से बचे के हर संभव कोशिश करहूं, मोला विश्वास हवय कि परमेश्वर हमन ला आशीष दिही। हमन ला मित्रतापूर्वक रहे चाही। सबो झन ला मित्रतापूर्वक रहना चाही। हमन ला नाराज करना कठिन हवय। मैं तुनक मिजाज नइं हवंव। मैं क्रोध म जीवन नइं गुजारहूं। मैं कड़वाहट में नहीं रहूं। मैं नाराजगी म नहीं रहूं। मैं शांति कायम करे वाले इंसान हवंव भाई। ए कहे के बड़ बने महसूस होथे, अइसने कहे के बजाय कि मैं बड़ क्रोधित हवंव, मैं एकर बारे में बड़ क्रोधित हवंव, अऊ मैं एला बर्दाश्त नइं करहूं। यदि आप सोचथव मैं दोबारा आपसे बात करहूं, त आप गलत सोचथव। 1 कुरिन्थिया 13:5 के अनुसार, मया अरीति नइं चलथे, ऊ अपन भलाई नइं चाहथे, झुंझलाथे नहीं, नाराज नइं होथे, ऊ तुनक मिजाजी नइं हवय, अऊ अपन संग होय बुरा के हिसाब नइं रखथे। हमन सचमुच देख सकथन कि यदि हमन असल में मया द्वारा चलबो, तो हमन ला सचमुच बने शांति मिलही अपन संबंध अऊ अपन जीवन म। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।